तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बहुत दुख के बात हे संगवारी हो, जो आप मन के साथ शेयर करत हों मैं। हाँ, आप सब पूछिहा कि हमन मोर हस्बैंड के बर्थडे काबर नहीं मना पाएन करके, तो मनाए रहेन संगवारी हो, अलवा जलवा रात के, मतलब लाइट ह तो गोल हो गे रिहिसे, तो और पानी गिरत रहिसे और चारों रथे त संभालत भी नहीं बने। तो मैं और मोर तीन झन भाई रहिसे, और ये मोर हस्बैंड और मैं पांच झन रहेन बस मात्र, और कोई नहीं रहिसे बर्थडे में। तो संगवारी हो, रात के तो बर्थडे मनाएन, खाना पीना खा के सो गेन, हो गिस तहन ओकर बाद हो गे बिहना। तो बिहना मोर भाई मन जात रहिसे, तीनों के घर जात रहिसे संगवारी हो। तो ना, जब मोर मम्मी यहाँ, मतलब मोर गांव पहुंचने वाला रहिसे, तो ठीक 2 किलोमीटर बचे रहिस हवय, त 2 किलोमीटर बचे रहिसे, तो मतलब मोर भाई के, मोर छोटे भाई के एक्सीडेंट हो गे संगवारी हो। कोई तो संगवारी हो, प्रिया थोड़ा ज्यादा नर्वस हो गे हे, तो मिलथन आप मन ला कुछ थोड़ा समय समझा देथन ला, तो मिलथन आप मन ला कुछ समय बाद में ना। का चल, का बेटा बना, बता। तो संगवारी हो, ओकर बाद थोड़ा सा मन, हाँ, उदास हो गे रहिसे। उदास हो गे रहिसे हम तो बहुत ज्यादा। अब हमन अच्छा खासा हमन विदा करेन सुबह टाइम में, हमन मस्त नाइट में तो बोलिस न कि अलवा जलवा हम बर्थडे जैसे भी रहिसे मनाए, लाइट गोल हो गे रहिस, तो हम गिस सुबह और जैसे ही पहुंचने वाला रहिसे एक्सीडेंट हो गिस, तो हमर जो चाचा ससुर के ओकर बेटा रहिस ना, हमर जो हमर साला, और छोटे ओकर पैर हे ना एक्सीडेंट में टूट गिस पैर हा, तो ओला इमरजेंसी फिर हम बिलासपुर ले गिस हवय। तो फिर मैं कपड़ा धोवत रहेंव मतलब, तो प्रिया के पास कॉल आइस ओकर मम्मी के कि ऐसी ऐसी बात, ऐसी ऐसी हो गई करके। तो संगवारी हो, बहुत टेंशन हम हो गिस कि कैसे हो गिस, ऐसे अच्छा खासा यहाँ से सुबह सुबह हंसते हुए गिस, नाश्ते वगैरह करके एकदम हंसमुख लग रही संगवारी हो। गिस हे, अभी तक बिलासपुर में भी एडमिट हवय, बता देते हैं। अभी बिलासपुर में एडमिट हे संगवारी हो, और छोटे हे, अभी 8वीं पढ़ने वाला रहिस, मतलब पढ़त रहिस अभी तो संगवारी हो। और दुख के बात ये हे संगवारी हो कि एक बार 2 साल पहले भी ओकर पैर अइसने एक्सीडेंट में रात के जब ओमन मार्केट से आत रहिसे, तो ओकर पैर के जो जांघ के हड्डी हे वो टूट गे रहिस संगवारी हो। अउ फिर ओकर बाद फिर से मतलब जात रहिसे अभी, तो एक बुलेट वाला आइस और ठोक दिस। और ओकर बाद मोर दो ठो भाई ला कुछ नहीं होए, मोर भाई ला और मोर बुआ के बेटा ला, ओमन ला कुछ नहीं होए संगवारी हो। ओकर पैर ह पहले से मतलब ए हो गे रहिसे ना, तो थोड़ा सा पइसे तो गिरिस हे, तो ओकर फिर से वही पैर ह फिर क्रैक हो गे संगवारी हो। तो बहुत ज्यादा दुख लगिस। और मेन बात ये है कि ओकर मम्मी पापा कोई नहीं है संगवारी हो, ओकर मतलब दादी के साथ में रथे और मम्मी पापा मन भी रथे। तो दुख के बात के लगिस हे संगवारी हो, बहुत ज्यादा मतलब घर में बहुत ज्यादा सब दुखी हवय। और का बताऊँ आप मन ला, बहुत ही ज्यादा दुख के बात है। मेन कारण दो बार हो गे ओकर साथ। संगवारी, मेन ये होइस ना कि जो बुलेट वाला रहिस ना, ऐसे घुमा घुमा, जैसे कि स्टाइल नहीं मारते संगवारी, वैसे कट वाला, ये मन जात रहिस, कट मार मार के आत रहिस, सब बाइक से ठोके है ना, तो गिरे हवय। अब वो आठवीं पास संगवारी, पैर जहाँ तक इतना नाजुक रथे, बाकी जो रहिस पैर संभालिस ना, तो पैर ठीक रहिस, ऐसे संभालिस ना, तो पैर होय में ना, और धक्का दे बुलेट, तो समझ सकत है कितना हैवी बाइक है तेला। एमन पल्सर में रहिस हे। और साइड से, और ऐसे कटिंग में ऐसे करके साइड से ठोके है बुलेट वाला। तो अभी बिलासपुर में एडमिट करवाए हवय, और ऑपरेशन वगैरह होही, अभी कल बता दिस कि ऑपरेशन है करके। तो का होथे बता देना आप मन ला, बाकी तो ऑपरेशन हो जाए, ठीक हो जाए, इतना पता हवय। क्लियर समझात हूँ चीज ला। इसलिए हम सोचेन कि ये चीज ला आप मन के साथ शेयर किया जाए करके कि कैसे ब्लॉग वगैरह नहीं आते करके, इसलिए आप मन के साथ ये वीडियो शेयर करत हन। तो संगवारी हो, हमन आप मन ला जल्द आप मन ला ओकर से मिलाबो संगवारी हो। तो एक बार और है संगवारी हो, आप मन हमन के सपोर्ट करे संगवारी हो। हमन भी बहुत मेहनत से हर चीज वीडियो बनाथन, वीडियो बनाए में भी बहुत ज्यादा मेहनत लगथे। तो आप मन हमन के ब्लॉग ला देखो संगवारी हो, ज्यादा से ज्यादा शेयर करो, है ना जी, है ना। और हमर चारू तो अभी सोए, तो वीडियो बना पात हन। मेन कारण है कि चारू की वजह से हम ज्यादा ब्लॉग व्लॉग बना नहीं पान और कहीं आ जा नहीं पान, काबर कि वो ज्यादा अंते अंते जाथे ना तो रोथे, ओकरे लिए मैं कहूँ कि हम ज्यादा जा नहीं पान संगवारी, ये आसपास में घूमत रहथन, इसलिए कारण से ब्लॉग नहीं बन पाए। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और संगवारी हो, नेक्स्ट वीडियो आप मन कमेंट करथे कि आप मन कहाँ से हा, मैं का करथा, तो सबके एक ठो मैं अलग से एक ठो वीडियो बनाहा आप मन बर, पूरा डिटेल से बताहा। बहुत झन कमेंट करथे, भैया आप मन कहाँ से हा, कहाँ के रहने वाला, आप मन का करथे, ऐसे करके। तो नेक्स्ट वीडियो में संगवारी हो आप मन मैं बताहा, थोड़ा से इस सिचुएशन ला थोड़ा अच्छा होन देवा। तो जय छत्तीसगढ़। हाँ। तोर आवाज कैसे अटकत हे रे? टावर नहीं है रे, आ तो जीजा देख। बढ़िया लगिस? आवाज अटकत हवे, नेटवर्क ही नहीं का जी मोर मोबाइल में। हाँ, हाँ, हाँ। सूजी वाली कैसे? फेमस वाला? गोस्वामी, हाँ। खाना खाए? अरे? हाँ, बुलाए नहीं खाए खाना अभी तक। ऑपरेशन में करबो कहीं कर दे, नहीं? हाँ, हाँ। हाँ। आई? हाँ, हाँ। हाँ, हाँ, बढ़िया हो जाए, मिला के ठीक हो। टेंशन मत लो, बढ़िया हो जाएगा। तू एकदम चंगा कर दे। तो एकदम चंगा जी, बतावा तो। एकदम चंगा इंसान है, अच्छे नहीं होता हूँ। समझा था? बढ़िया रहा, जल्दी से ठीक होके आ जाओ। ठीक होके आ तो हम दीदी लेके जहाँ तुम देखे जाइए। ठीक है? ठीक, ठीक। सही? हाँ, लेवा ठीक, खाना खा लो, ठीक है? हाँ, लेवा ठीक, अच्छे से, हाँ। फिर मत करना। संगवारी हो, अभी फोन कर रहेन, मतलब वीडियो कॉल करत रहेन, बट वीडियो कॉल हा मतलब कनेक्ट नहीं हो पात रहिसे। हमन कति नेटवर्क के बहुत प्रॉब्लम रथे, तो अच्छा से नेटवर्क नहीं हो पाइस संगवारी हो, इसलिए दिखा नहीं पाएन आप मन ला। आप मन तो सुने होइहा, बहुत ज़्यादा दुख लगत हे संगवारी हो, लेकिन का करिहा। मैं ओ ह गे रिहिस हवय, जे दिन होइस ओ दिन सुबह, मतलब 9 बजे, 10 बजे के निकले रहिस हे, तो का बोलथे ओ ह ना, 1 बजे आसपास पहुँचे रहिस हवय। तो वहाँ तो जाना था, दुख में तो कोई भी आदमी वीडियो बना नहीं पाए, इसलिए नहीं बना पाइस संगवारी हो। और ओकर बाद फिर वो शाम के घर आ गे, काबर बहुत झन रहिस हवय, अम्मा, पापा और अउ कोई कोई मोर भाई वाई मन सब रहिस हे, ओकरे लिए मोर हस्बैंड जी ह आगे रहिस हे। तो आप मन ला ओकर से बहुत जल्द मिलहा संगवारी हो, जब ओकर घर आ पाही तो आप सब देखो, आप सब ला आशीर्वाद दुहू संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।